बैठी दूसरा के डोलिया में। बाबा पूजावा हमार चल गइल, बैठी दूसरा के डोलिया में। बाबा पूजावा हमार चल गइल, बैठी दूसरा के डोलिया में। ए बाबा पूजावा हमार चल गइल, बैठी दूसरा के डोलिया में। ए बाबा पूजावा हमार चल गइल, बैठी दूसरा के डोलिया में। कैसे जीही हो गांजा पीही हो, कैसे जीही हो गांजा पीही हो, फंस गइनी ओकरा बोलिया में। ए बाबा पूजावा हमार चल गइल, बैठी दूसरा के डोलिया में। ए बाबा पूजावा हमार चल गइल, बैठी दूसरा के डोलिया में। आप सुन रहे हैं मिक्स बाय संस्कृति रिकॉर्डिंग स्टूडियो जनता बाजार। दिलीप शर्मा को डोलिया में। गोपालगंज बैठी दूसरा के डोलिया में। ए बाबा जियाला भांग पियाला, पड़ल भारी बा, पड़ल भारी बा, पड़ल भारी बा। दिलस दागा हो कके आ गई गद्दारी बा, गद्दारी बा, गद्दारी बा। ए बाबा जियाला भांग पियाला, पड़ल भारी बा, पड़ल भारी बा। दिलस दागा हो कके आ गई गद्दारी बा, गद्दारी बा। याद बोरिया होता बहुते सतावता, मिठियों पर बोलिया में। ए बाबा पूजावा हमार चल गइल, बैठी दूसरा के डोलिया में। ए बाबा पूजावा हमार चल गइल, बैठी दूसरा के डोलिया में। बैठी दूसरा के डोलिया में। दिलीप शर्मा गोपालगंज। मिक्स बाय संस्कृति रिकॉर्डिंग स्टूडियो जनता बाजार। बैठी दूसरा के डोलिया में। दुख हरी कुछ करी बुझी लचरिया जी, लचरिया जी, लचरिया जी। सब कुछ छोरी बाबा यही रोवे दुवरिया जी, दुवरिया जी, दुवरिया जी। नीतीश निराला राहुल राजन भेजले सवानवा में, सवानवा में। मनीष अभिषेक मनु सरवन भेजले सवानवा में, सवानवा में। दिलो ना जाला अब गोली समाला मोरा दिलवा के कोलिया में। ए बाबा पूजावा हमार चल गइल, बैठी दूसरा के डोलिया में। ए बाबा पूजावा हमार चल गइल, बैठी दूसरा के डोलिया में।